विपक्ष वाला कहते ना रहा पहले हाँ कि फॉल्स वोटर के वजह से जीत जाते हैं आप। हाँ तो सरकार के लगली कि भाई ठीक है विपक्ष आरोप लगा रहे है। हाँ। फॉल्स वोटर फॉल्स वोटर, तो तनी चेक कर ले। हाँ। तो अब वो मांग रहे है कागज सब वोटरवन से। कागज नया मांग? हाँ, नया तरीका से वोटर लिस्ट के पुनरीक्षण करते। हाँ तो पुनरीक्षण करे घरे घरे जाइथिन बीएलओ साहब तो कागज देखथिन ना हो कि तू वोटर ही कि नहीं। हाँ, ये बात तो है भैया। ठीक है, तो आप हियां कागजवा दिखावे में सब डर रहे हैं। नहीं भैया एक बात पूछी थी उधर से, डर कौन बात के भाई? जब हम गाड़ी चलावा ही लाइसेंस इंश्योरेंस पॉल्यूशन सब रहत तो हम डरम काहे? दिक्कत यह ना है। हाँ? दिक्कत यह ना है, हमरा देखो प्रॉब्लम ये कुछो ना है। हमरा कुछो समझ में ना आवी तो कौची कही था प्रॉब्लम यही ना है। जब कागजवा रहबे करती तो प्रॉब्लम कौची के है? अरे तब उहे तो प्रॉब्लम है कि कागजवा हाइये है तभियो दिखावे में सब डर रहे हैं। काहेला? तो हमें हम बोलिया डरे वाला ना बोलती बतिया। लेकिन डर कौची के लगी थे हमरो समझ में ना आवी थे। आय मनीष। हाँ भैया। गाड़ी उड़ी चलाते हैं, चलावे जाता है तब कागज उगज मांगता है ना जी, ड्राइविंग लाइसेंस, गाड़ी के कागज, इंश्योरेंस दिखाबो, पोल्यूशन दिखाबो। हाँ भैया मांगबे करता है। तो जहाँ डर पुलिस पकड़ लेता तुरंत कागज दिखाओ, लाइसेंस दिखाओ, पॉल्यूशन दिखाओ। डरो लगा है। डर काहे लगती भैया? जब देखावे हमारा में। पास कागजवा है ही है तो डर काहे लगता है? आप बैंक भी जाओ हमी, हाँ, जाहिर बैंकवा में खाता तो खोलाबे जाओ हमी तो वहाँ आधार कार्ड पैन कार्ड सब कुछ मांगो तो समझबे करे बिना ओकर कमे न होबै काहे कि हाँ। ना बैंक खुल तो खाता। लोनो लेवे जेमही तभियो आधार कार्ड पैन कार्ड फलना कार्ड चिलना कार्ड और लावा बैंक स्टेटमेंट लावा ई लावा उ लावा सब करत। उ न देबो त सिविल खराब हबा, ई हाँ, खराब ई हबा, ना लोन पास होतो। बिना कागज देखैले माना है कोई? मनबे न करे है। तो डरो लगा दिखावे में। भैया डर, लेकिन ई पूछित काहे है? कभी गाड़ी वाला तो कभी बैंक वाला, माने पूछित काहे ला हमरा समझ में ना ना। आवत बा। बहुत आदमी डर रहले है काहे ला भैया? कागजवा दिखावे में। काहे ला? अरे ना जानही इलेक्शन कमीशन जब मंगल के कागजवा बिहार में, कुछ इलेक्शन कमीशन मांग के है? अरे बिहार में जो चुनावा है ना, हाँ तो इलेक्शन कमीशन और सरकार के ई डर है कौची कि डर? यहाँ जो है फॉल्स वोटर है। हाँ विपक्ष वाला कहते ना रहा पहले हाँ कि फॉल्स वोटर के वजह से जीत जाते हैं आप। हाँ तो सरकार के लगली कि भाई ठीक है विपक्ष आरोप लगा रहे है। हाँ। फॉल्स वोटर फॉल्स वोटर, तो तनी चेक कर ले। हाँ। तो अब वो मांग रहे है कागज सब वोटरवन से। कागज नया मांग? हाँ, नया तरीका से वोटर लिस्ट के पुनरीक्षण करते। हाँ तो पुनरीक्षण करे घरे घरे जाइथिन बीएलओ साहब तो कागज देखथिन ना हो कि तू वोटर ही कि नहीं। हाँ, ये बात तो है भैया। ठीक है, तो आप हियां कागजवा दिखावे में सब डर रहे हैं। डर अरे भैया एक बात पूछी थी उधर से, डर कौन बात के भाई? जब हम गाड़ी चलावा ही लाइसेंस इंश्योरेंस पॉल्यूशन सब रहत तो हम डरम काहे? दिक्कत यह ना है। हाँ? दिक्कत यह ना है, हमरा देखो प्रॉब्लम यह कुछो ना है। हमरा कुछो समझ में ना आवी तो कौची कही था प्रॉब्लम यही ना है। जब कागजवा रहबे करती तो प्रॉब्लम कौची के है? अरे तब उहे तो प्रॉब्लम है कि कागजवा हाइये है तभियो दिखावे में सब डर रहे हैं। काहेला? तो हमें हम बोलिया डरे वाला ना बोलती बतिया। लेकिन डर कौची के लगी थे हमरो समझ में ना आवी थे। डर ई ला लगी था कि वोट बैंकवा जो है ना बनल अभी हाँ उ झोलिया में के कर माने जे जगरा जगरा डरवा लग रहा ओकरा आओ। हाँ हाँ, वो जो वोट बैंक बना के बेचारा इतना दिन मेहनत करके वोट बैंक बनैल थीन। हाँ। कने कने से बांग्लादेश से आ म्यांमार से कुल के ला के यहाँ बोलैल थीन, हाँ। बसैल थीन वोट लगी और उ सब जो है वोट बैंकवा उ झोलिए से गिर जीती। ओ उ बतिया के डर लग रहा छेद है। हो जाता है। हाँ, अब देखी बात है कि इलेक्शन कमीशन कहल की भाई तोरा कागज देवे पड़तो, साबित करे पड़तो हाँ कि तू वोटर हो कि ना। हाँ। बिहार के। हाँ। तो हम वोटर ही है, तू वोटर ही, हमारा पीछे जो भाई बा वो वोटर है। बिल्कुल ठीक है, हाँ। तोरा ही सब कुछ कागज है है घरवे में। हाँ अरे आधार कार्ड है, पैन कार्ड है, फलना कार्ड है, चिलना कार्ड है, जाति जन्म प्रमाण पत्र होबे करता है, जाति अरे प्रमाण पत्र नहीं होबे रहती जन्म प्रमाण पत्र तब वंशावली तो रहती ना हो। हाँ भैया है एकदम रहता है। बाबा के नाम से जमीन होता है, परबाबा के नाम से जमीन होता है, काहे ना होता है? पहले के वंशावली होता है, नया वंशावली होते, कुछो तो होती ना। काहे ना होती भैया, एकदम जरूर होता है। तो बस कुछो दिखा देना। एगो छोटका सा गड़िया हमनी ले आए ओकरा में कागज पत्र सब बन जा है। उहे उहे कुछो दिखा देना है कि भाई हम बिहार के ही है। हाँ हमर कागज ना है तो हम अपन बाबूजी के दिखा देबी, हमर सर्टिफिकेटवा में है ना बाबूजी के नाम ना है तो अनपढ़ ही है हमें, बाबूओ जी अनपढ़ हथिन, तो हमर परबाबा के नाम से वंशावली है ना। हाँ। तो हम देखेबी कि ला देखो हमर परबाबा के वंशावली है, परबाबा से बाबा एलखिन, बाबा से बाबूजी एलखिन, आ बाबूजी से हमें एलिए। भैया तो एक चीज हमरा बताओ। हाँ। कि मने त एकर मने कि जो विपक्ष के जो नेता हथिन सबके पास जो वोटर हल थी, आप सुनी ना, वो सब वोटर हथिन जे। आप सुनी ना पहले। हाँ। पहले ओकर पहले ही सुनी। हाँ। कि कल है तेजस्वी जी मीडिया के बोलेलथिन। हाँ। ठीक है, आप मीडिया के बुला के 1 घंटा भाषण दिलता। हाँ। हाँ, 1 घंटा मीडिया वाला थक गई, नींद उंद झुकनी सब आवे लगली, कहल कि भैया अब हमरा छोड़ दो, नहीं दोसर जगह जाए के। 1 घंटा। हाँ। हाँ, मैं पूछता हूँ सवाल, मैं पूछता हूँ सवाल। हाँ। कांग्रेस वाला में आई। हाँ। कांग्रेस कह रहे है कि कौची तो कहल के हल देखलिए ट्विटरवा पर लिखल है ना, बुलडोजर उलडोजर लगैले हले। हाँ। हाँ, कांग्रेस, हाँ, कल की इलेक्शन कमीशन सर्कस हो गया है, अब जो है बुलडोजर लेके वोटर का दीवार तोड़ने के लिए जा रहा है। हाँ। ठीक है। हाँ। आप बोली कि मीम्स बनल के। हाँ, मीम्स बनल के। हाँ। ऐसा ऐसा तो हो रहा घटना। अब सबसे बड़ा दिक्कत ये है कि कागजवा दिखावे में कैसन डर है भाई, कागजवे तो मांग रहे है। हमरा लगी था ना कि डर ओखनी के जब बनल हवा कौची के जाना है बांग्लादेश से जाइल। अब ना देखी। हाँ। कुछ ऐसनो है बांग्लादेशी ना है। हाँ। कुछ देखी, अब हमरा वोट लेवे के हली तो हम अपन विधानसभा में यूपी के, बंगाल के, फलना के, चिलना के दोस्त यार पर परिवार सबके नाम जुड़वा दिलिए है। हाँ। ठीक, काहेला के सबके इलेक्शन के पहले 2 दिन बुला लवाई। हाँ। 200 वोट पड़ती ना हो। हाँ। औसन को बतिया है, बांग्लादेशिया से आके बस गए है सब, जे हियाँ सब झुगिया झोपड़िया में जे रोडवा पर रह रहा पटन मटन में सगरो देखो मी, उ सब के भी नाम जुट गए है भैया वोटर लिस्टवा में। कुछ जगह तो ऐसा ना बाबा कि मतलब चिंता में पड़ जाबा कौची त वोट देवे का गेलथिन त उनकर मरल दादी। हाँ, बहुत ऐसनो बात है कि भाई अभी तक जे मर गलथिन है। हाँ। जे स्वर्ग सिधार गलथिन है, उनको नमा जुटल है। हाँ। आउ मीम्स ना देखई बना है क्या तरीके का कहियो, बड़ी चिंता के बात हो। तो कौची तो ना गेलिए हल वोटवा देवे अभी तक, कहलथिन कि बल तोर दादी तो वोटवा दे के चल गेलथुन, 5 मिनट आओ पहले अतिया हल तो दादी को से मिल लेती हल, ताई दादी तोरा साथ ना रहतुन। हाँ। तो ना दादी तो कहिए ऊपरे चल गेलथिन है। हाँ। तो औसन को स्थितियां है। हाँ। तो सबके लेकिन वोटवा पड़ जा। हाँ, सबके मने साफ कर लेना जरूरी ना है हो। कचरा जे है इलेक्शन कमीशन वोटर लिस्ट में। हाँ। तो ओकरा साफ करना जरूरी है। तो अब देखा प्रॉब्लम ये है कि ना साफ करा है तो कहा है कि तू फॉल्स वोट से जीत जाऊं। हाँ। ठीक है, हाँ। बोकस वोट से आप जीतते हैं। हाँ। ठीक। हाँ। आ जब साफ कर रहे हैं तो कर रहे बाप रे बाप, जनता का बहुत परेशानी। कहाँ से आएगा, कोई दिल्ली में रह रहा, कोई बम्बई में रह रहा, कैसे आएगा, खर्चा होगा। कांग्रेस के एगो प्रवक्ता की कहलथिन जा नहीं। हाँ। और प्रदेश अध्यक्ष की कहलथिन कि दे माने कि सरकार सब वोटर को 25-25 हजार रुपया, आने जाने में परेशानी कितना होगा। काहे आने जाने में परेशानी होगा भाई, ई वोटिंग सिस्टम ऑनलाइन व्यवस्था है भाई बा। इलेक्शन कमीशन के वेबसाइट खोलल का है, ऑनलाइन सारा कुछ डाल दिल की 25 दिन के समय। तोरा कन्हू जाए के जरूरत ना है। तोरा भिजुन बीएलए घरे घरे बीएलओ जो हखिन वो घरे घर जाथिन, मांग लेथिन कागजबा, आधा घंटा बाद तोरा ही 2 घंटा बाद कमी के कागजबा 2 घंटा बाद हम देबी सर, तो फिर उ बेचारा 2 घंटा बाद घूर के तोरा भिजुन आथिन। हाँ, 3 बार बोले मी तो 3 बार आथिन, लेकिन एकदम शुद्ध कर लेथिन। तब परेशानी ई नहीं है, परेशानियां है ना कि अब 2004 में, 2005 में, 2010 में, 2012 में, 2017 में, 2018 में, 2025 में, 2024 में, माने जे नया वोटरवा के नम्मा जुटले है डायरेक्ट अले कोई बांग्लादेश से हियाँ के 5 बरस से रह रहा है, तो ओकर वोटर लिस्टवा में नम्मा जुटले है पिछला साल। ठीक है, जुटले। तो उ अले तब पूरा खानदानवा के लेके थोड़े अलै, ओकर तो बाबूजी होखिन बांग्लादेशवे में, बाबा भी ओकर बांग्लादेशवे में हथिन। ठीक है, तो अब ओकरा से मांगती बाबूजी के कागज, ओकरा से मांगती बाबा के कागज, तो बेचारा कहाँ से देती ओरा, कहाँ से देती, तो वो तो चिन्हा न जीता है। अरे भाई निकला घरे जा, तू कहाँ कहाँ ये तोर ना हवा घरवा तोर हिया है। अब देखी एकरा से एगो और फायदा होती जनता के। अब देखी कि वो चीज समझिए कि इलेक्शन कमीशन का जैसन मतलब सही चीज, मतलब एकदम आंकड़ा नहीं एले है, लेकिन एगो अंदाज लगावल जा रहा है कि करीब 3 करोड़, ना माने कि हम 3 करोड़ होती, 20 लाख होती, 25 लाख होती। निर्णायक ठीक है। भूमिका में होती भैया। लेकिन लेकिन जे भी होते है, तो अभी मान लही कि 1 रुपया सरकार दे रहे है, ठीक है, 10 आदमी में बांटना है, तो 10-10 पैसा बांट रहे है। ठीक है। अब ओकरा में से 2 आदमी हट जेते, ठीक है, तो 1 रुपया आई तो 11-11 पैसा बढ़ती ना जी? बढ़ती। 12-12 पैसा बढ़ती ना जी? एकदम भैया, काहे ना तो बढ़ते। जनते के ना फायदा होता है। एकदम। तो जनते। एकदम दोनों देने से ना, माने पांचों उंगलिया घी में है। घी में। ओकर बाद विपक्ष करे, लेकिन ना भाई, तू तो जनता के एकदम परेशान कर देबू, कैसे होती, का होते, कैसे सरकार बनती? यहाँ बतिया यही कि बटवा बिगाड़ जैती। जो समीकरण है सब इतर बितर हो जेते। समीकरण में फेल है। मेन तकलीफ एकर हो रहे है कि बाप रे बाप, इतना मेहनत कैली आए, बीएलओ के पटैली, फलना पटैली, चिलना पटैली, ऐसी जुटले वोटर लिस्टवा में। ना, ये बात ना माँ, कितना मेहनत लागले होत बहुआवरा में जाके, कहाँ कहाँ से कागज पत्तर सब एडजस्ट होले होत। पैरवी कितना होले है। पैरवी होले, फलना होले, चिलना होले, रुपया लगले। ये बात तो है। सारा मेहनतिया पर एके बार ना पानी पानी फिर फिर जीताई। जेतै। अब चुनाव हार जीती। दिक्कत उ हो रहे है आ जनता बुड़बक, जनता के लगले बाप रे बा, हमर नेताजी गर्दा मचैले हथिन। हमर अरे, नेताजी हमर आवाज बुड़बक, हथिन। तोर नेताजी तोरे एक रोटिया छीन के ओरा दे रहलथिन है। आय समझे में ना आबित हाउ। हम दुनू समझा रहिए, पगला नियन बतकाई कर रही है आ गरियावे खोतू तो गरिया लिहा, लेकिन बतिया जे हौ इहे सही हौ कि तोरे रोटिया एगो छीन के नेताजी ओकरा दे रहलथुन है। हाँ, जो आँय? हक नहीं ओकर। हाँ, हक तोर है, हक हमनी के है। हमनी के एक रोटिया छीन के ओने ट्रांसफर होता है तो बर्दाश्त होवे के चीज ही भाई? बात तो है भैया। हैं? ये बात तो है। अब कागजबा दिखावे में डर लगो चाहे जे लगो, लेकिन कागजबा तो दिखा ही पड़तो। अब हमनी तैयार ही भैया, अगर हम गाड़ी ले ले, हम बैंक में जाती त कागज पत्र जो खोजती देबै ना, डर कौची के जी? डर कौची के? बनैले डर। बनैले ही लग ड्राइविंग लाइसेंस, पॉल्यूशन ले ले, इंश्योरेंस खरीद ले। जब जब जखनी मांगे जखनी कागज देखेबी। जब हमनी के बिहार घर बा त कौन बात के डर बा? डर बा तो कागज जो सब मिलके एकदम आराम से चुपचाप दिखाइए। सरकार आपके पक्ष में काम कर रही है, आप झूठे चिल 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 पो चिल पो कर रहे हैं। ये कोई बात हुआ जी ना? ये नेताजी के चक्कर में न रहा। 20 साल से सत्ता से बेदखल हथुन तो उनका लगी थे कि कैसू तू तड़ाम कर करके और सत्ता में आ जाए। आवा ना भाई सत्ता में। हम का कर रही है? तू सत्ता में अबा त दे देबा, हमरा घरे पहुंचा देबा डेली भोजन। ई भी बतिया। आ कि जे अभी हथिन उ हमर घरे पहुंचा रहलथिन ना तो डेली जनता के भोजन। बेवकूफ बनावे लगी ना। अरे भाई, हाँ, बतिया है कि तकलीफ सही हमरा उ बतिया के। सही मुद्दा के लेके आवा, जनता के हित के मुद्दा के लेके आवा। जनता के बुड़बक बना के सत्ता में आवे कोई बढ़िया चीज है? त ये कोई बात होली हो? तो मोदी जी जुमला दे देलथिन हल 15 लाख 15 लाख, आज तक घसीटाई हथिन ना। तो मोदी जी हमारे घरे पहुंचा देलथिन वही ना। पैसा। तब लेकिन- लेकिन एखन निकाल नेताजी के चक्कर में सब झूठे पड़ल। मुठे कोई काम कोई फायदे नहीं है। एकदम आराम से समझावी थियो, देखा नेता के फेरा में ना पड़े के, जे तोर विचार का है सोच समझ के एकदम बढ़िया से उहे काम करे के है, कोई नेता रहे, कोई दल के रहे। बाद बाकी अब दूसर वीडियो में बतकही करबो। ठीक, बाकी ई बतकही कैसन लगले है वो कमेंट बॉक्स में बताइए।